लगभग जंगल के बीच में 2 किलोमीटर में हाबन। थे, वहाँ से हमन हा आए हाबन। हाथी हा विचरण करत हे। खड़ी चढ़ाई चढ़े के बाद मोर सांस फूल गए। के बाद आखिरी में चौथा लेयर में बड़े वाला 15 फीट के आसपास के झरना ला। त हमन प्रकृति के बीच में आके प्राकृतिक चीज खाना ज्यादा पसंद करथन। जय जोहार, राम राम संगवारी हो। हमर गरियाबंद यूट्यूब चैनल में जम्मो संगवारी मन के स्वागत हे। संगवारी हो, हमर पिछला वीडियो गजपल्ला वाटरफॉल रहिस हे, अउ हमन ला जब यहाँ गे रहेन त एकर से आगे 2 किलोमीटर म एक ठन अउ नवा वाटरफॉल मिलिस हे। एला सिंदूर खोल जलप्रपात बोलथे। आज के हमर वीडियो में आप मन ला दिखाबो सिंदूर खोल जलप्रपात के सुग्घर नजारा ला, अउ उहाँ कइसे पहुँचन एकर रास्ता ला आप मन ला बताबो। सिंदूर खोल जलप्रपात जाए बर हमन ला गजपल्ला वाटरफॉल के रास्ता से ही जाना है। अगर आप मन एकर वीडियो नइ देखे हो त वीडियो के अंत में मैं ह आप मन ला लिंक ला दे दूहूँ, ओला क्लिक करके आप मन ह देख सकत हो। संगवारी हो, हमन जब कभी भी नया जगह जाथन तो ओकर फोटोज या टीजर हमन ह फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम अउ टेलीग्राम में डालत रथन, तो आप मन ह हमर ये पेज मन से जुड़ सकत हो। एकर लिंक मैं ह वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में देवत हव। तो पूरा जानकारी अउ सुग्घर नजारा देखे बर बने रहो शुरू ले अंत तक हमर ये वीडियो मा। संगवारी हो, ये हरे राजिम रोड अउ ये वाला रोड हरे गरियाबंद के रोड। तो दोनों रोड के बीच में आप मन ला ये वाला पेड़ नजर आही। यहाँ से आप मन ला तुहिया मुड़ा बर कटना है अउ आगे मिलही हमन ला गजपल्ला वाटरफॉल। तो यहाँ आप मन ला दू ठन रास्ता दिखाई देत होही, एक रास्ता ये वाला हरे अउ दूसरा रास्ता ये वाला हरे। तो आप मन ला ना ये वाला रास्ता में नहीं जाना है, मतलब गांव से आहू तो आप मन ला डेरी हाथ में कटना है अउ ये जाही डेरी हाथ वाला। आगे एक ठन पुल बने हे, तो मैं पुल के नजारा आप मन ला दिखात हूँ, आप मन ला वो पुल ला क्रॉस नहीं करना है। सिंदूर खोल जलप्रपात जाए बर अब आप मन ला जेवनी हाथ वाला रोड से अंदर जाए बर पड़ही। तो संगवारी हो, वीडियो म मैं जो रास्ता बतावत रहे हूँ, वो ह गजपल्ला वाटरफॉल जाए के रास्ता हरे। अउ ये जो पुल दिखत हे, यहाँ से हमन जाबो सिंदूर खोल जलप्रपात। अभी हमन ह पहुँच गे हन जंगल के बीच में, अउ झरझर करके आवाज आत हे, फिर भी समझ नहीं आत हे वाटरफॉल हरे कि नो हरे तेला। तो संगवारी हो, आप मन ला पूरा जंगल के बीच म अइसने आवाज सुनाई दिही, तो आप मन ला एकर पीछे नइ भागना हे। मैं ह जब ये जगह में गे रहेंव त ये नजारा ह दिखिस हे। पूरा जानकारी आप मन ला मैं बताए हव वीडियो में, तो बने रहो शुरू ले अंत तक हमर ये वीडियो में। तो संगवारी हो, तुहिया मुड़ा बस्ती से आए के बाद हमन ह लगभग जंगल के बीच म 2 किलोमीटर में हाबन, अउ यहाँ आप मन किलोमीटर वाला पत्थर देख सकत हो। एमे घुटकू नवापारा 10 किलोमीटर लिखाए हे, अउ आगे म एक ठन नदिया बोहावत हे। यहाँ से हमन ला वाटरफॉल जाए बर लगभग 1 किलोमीटर अउ जंगल के अंदर जाए बर पड़ही। तो चलो चलथन जंगल के अंदर म। संगवारी हो, ए वाला जो रास्ता दिखत हे, वहाँ से हमन ह आए हाबन, अउ यहाँ पास तार कटे हे, आप मन ला नजदीक ले दिखात हव। ये वाला जो हिस्सा है, वहाँ तार ला काटे गए हे, यहीं से अंदर जाना है, अउ आप मन ला पानी के नजदीक ही जाना है। अउ मैं आप मन ला पहचान दिखा देत हूँ, अगर ये जगह ला भूल गए हो त। वो जो पेड़ दिखत बड़े वाला, ओमे लाल वाला निशानी है, मैं आप मन ला वो नजदीक से दिखात हूँ। आप मन ये बड़े वाला पेड़ ला देख सकत हव, पेड़ में लाल रंग में जेड आकार के चिन्हा बने हे, इही ला देखना है। तार वाला रास्ता ले अंदर कटे के बाद ये वाला रास्ता से हमन ला जाना है। आप मन देख सकत हव, यहाँ के रास्ता साफ है, तो ये रास्ता सीधा पकड़ के ही जाना है। यहाँ बहुत ज़्यादा घना वाला जंगल है अउ गांव के मन बतात रहिस कि ये क्षेत्र में अभी हाथी हा विचरण करत हे। ये पहला वाला नाला हरे, एला क्रॉस करे के बाद फिर से दूसरइया नाला मिलही। आप मन देखव, पानी बोहावत आवत हे, तो एला भी क्रॉस करके हमन ला आगे जाना हे। आप मन ला आवाज सुनाई देत होही, ओकरे थ्रू हमन ह जावत हन। यहाँ के रद्दा ह उबड़ खाबड़ हावे अउ बहुत ही पथरीला हे। हमन ह अभी पहाड़ी के ऊपर म चढ़त हन। खड़ी चढ़ाई चढ़े के बाद मोर सांस ह फूल गे हे, ओकर कारण मैं ठीक से बात नहीं कर पात हूँ। तो संगवारी हो, हमन ह आए रहेन गजपल्ला वाटरफॉल ला देखे बर। आप मन वो जो झरना के आवाज ला सुनत हो, वो ह हमन ला एक ठन नया वाटरफॉल मिलिस हे। तो मैं अभी पहाड़ी के ऊपर हावों, आप मन ला ऊपर से देखात हों नजारा ला, ओकर बाद मैं ह आप मन ला दिखाहूँ नीचे झरना के नजारा ला। तो आप मन देख सकत हो, यही वो जगह हरे जहाँ से झरना ह नीचे गिरत हे। तो सबसे पहली मैं आप मन ला ऊपर के नजारा ला दिखाहूँ, ओकर बाद नीचे के नजारा ला दिखाए बर ले जाहूँ। तो आप मन देख सकत हो, पानी ऊपर ले बोहात आत हे अउ ये ह नीचे कोती जावत हे। तो आप मन ला नजदीक ले दिखात हव नजारा ला। तो देख सकत हो संगवारी हो, ये एक लेयर में नहीं है, ये ह तीन चार लेयर में नीचे गिरत हे। यहाँ सीढ़ी नुमा जगह बने हे, यहाँ से उतरहूँ मैं ह। तो मैं ह अभी पहला लेयर उतरे हों अउ पहला लेयर में ही आप मन देख सकत हो यहाँ के नजारा ला। आप मन ला झरना के आवाज बहुत ज्यादा आत होही, फिर भी आप मन पहला लेयर के नजारा ला देख सकत हो। फिर एकर बाद मैं ह नीचे के अउ लेयर हे, वहाँ जाहूँ। अउ वो जो लाल शर्ट में आप मन ला आदमी दिखत होही, वो हरे विजेंद्र वर्मा, तो वहाँ पास आप मन ला ले जात हूँ। पहाड़ी के ऊपर चढ़े के बाद ये तीन लेयर के झरना हमन ला देखे बर मिलिस हे। ये तीनों लेयर म गिरे के बाद आखिरी में चौथा लेयर म बड़े वाला झरना बनाथे। तो ये वाला रास्ता से अभी मैं यहाँ आए हूँ अउ ये जो नीचे वाला नज़ारा है, वहाँ के आप मन ला नज़ारा ला दिखात हूँ। ऊपर तीन लेयर म गिरे के बाद ये चौथा वाला लेयर हरे, जो नीचे लगभग 15 फीट के आसपास के झरना ला बनाथे। तो संगवारी हो, आप मन जो नज़ारा देखत हव, वो ऊपर के नज़ारा हरे। अब मैं आप मन ला नीचे से झरना के नज़ारा ला दिखावत हव। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा पहाड़ चढ़े के बाद पूरा शरीर ह थक गे हे, त हमन प्रकृति के बीच में आके प्राकृतिक चीज़ खाना ज़्यादा पसंद करथन। हमन ह गजपल्ला खोजत आए रहेन, लेकिन हमन ला गजपल्ला वाटरफॉल नहीं मिलिस। धोखा से ये जगह में आ गेन अउ ओकर ले सुंदर नज़ारा देखे बर मिलिस। तो संगवारी हो, हमर गरियाबंद जिला के ये नया वाटरफॉल आप मन ला कैसे लगिस हे, वीडियो ला लाइक करके और कमेंट करके जरूर बताओ। हमर चैनल में नवा आए हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब कराओ। अउ संगवारी हो, अइसने हमर गरियाबंद जिला में बहुत सारा जगह हाबे जे छुपे हुए हे, ओला हमन हा एक्सप्लोर करत हावन, यानी कि ओला हमर वीडियो में आप मन ला दिखात हन। से मोर निवेदन है कि आप मन हा ज़्यादा से ज़्यादा हमर चैनल में जुड़व अउ अपन संगी साथी मन ला हमर वीडियो ला शेयर जरूर करव। फिर मिलबो अगला वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला तो आसानी से हमन ह दिखा दे हन वीडियो ला, लेकिन एला बनाए में, इहाँ तक जाए में बहुत ज़्यादा मेहनत करे लगथे, पहाड़ पर्वत चढ़े बर भी लगथे। तो मैं आप मन से उम्मीद करत हूँ, आप मन मोला कमेंट्स करके ज़रूर बताहू कि आप मन ला हमर मन के वीडियो कैसे लगिस।